DJ Sanjay Raj Music. DJ Sanjay Raj. Music by Shankar Singh. कानूनी गाजुर माजुर फोनवे में बोलता डरता करे जाई मान हमर डोलता। हे देवजी देखी ना कानूनी गाजुर माजुर फोनवे में बोलता डरता करे जाई मान हमर डोलता। धराइबू तो हम देखें। बिना ताम ते घर से बाहरी नत निकली भैंस दुही तो सैनिटाइजर लगाते दुही बिना दाबी लगाते घर से बाहरी मत निकली थोथुन मत न तो उठा ले दाई जो भी धराई तभी लागे दादा वो सब पीटोल में धइले इस सिस्टम सब काम मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। इस सिस्टम सब काम मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। DJ Sanjay Raj. कोइले बताई त नदिया के बेटा हमके मरद से मिले न देता। हे देवरू हमके मरद से मिले न देता। एकरा के तू नाही गाड़ी भौजी तोहरे खाती बोल बही ना बेमारी भौजी एक बार आउ लगाइबू। DJ Sanjay Raj. कोविड-19 से बचे के लिए आहा सब घरे में रहो। सरकार का निर्देश का पालन करो। दिन में भर दिन साबुन सरफ से हाथ धो गरम गरम पानी पियो और हाथ में सैनिटाइजर लगाओ। सटे न देता के हो के लगे सबके जहु आइले बा। इस सिस्टम सब काम मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। इस सिस्टम सब काम मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। DJ Sanjay Raj. सैया पवन से मिलती मान करे मोरा इहे बनल बाटे रोड़ा। ए देवर जी इहे बनल बाटे रोड़ा। कहतानी जनरेशन कर थोड़ा भौजी भैया आ जाई है धाली हमरा भौजी। लास्ट पर आउ लगाओ तो উড়ি বাবা কোভিড-19 থাকে বাঁচা জনে নিজে বাড়ি থাকুন না হলে গন্ডগোল হয়ে যাবে নিজেকে সাফ রাখুন এইখানে বিনা কাম के ना আসবো নাই তো পুলিশ ধাসবো থথুন মত না তো উঠালে দাই एही से लागे कनक सरिया को बज गइले बा। इस सिस्टम सब काम मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। इस सिस्टम सब काम मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। DJ Sanjay Raj.